रायगढ़ जिला के विभिन्न शासकीय हाई स्कूल अउ हायर सेकेंडरी स्कूल म सीएसआर मद के तहत अध्यापन कार्य करे विद्या मितान शिक्षक के संघ समाप्ति 15 मार्च 2019 के जिला शिक्षा अधिकारी द्वारा कहे दे के बाद अब ए शिक्षक मन के रोजी रोटी के संकट आ गे हे। ए शिक्षक अब बेघर महसूस करत हे। आज कलेक्ट्रेट रायगढ़ पहुंच के ये शिक्षक प्रशासन ल ज्ञापन देके अपन समस्या रखिन। शिक्षक के अनुसार आउटसोर्सिंग विद्या मितान शिक्षक के रूप म कंपनी के माध्यम ले सेवा देवत रहिन, फेर उंकर बर कैबिनेट के बैठक म सेवा बहाली अउ कंपनी ले मुक्त कर शासन के अधीन नियुक्ति संबंधी घोषणा कैबिनेट बैठक म करे गए रहिस, फेर एखर क्रियान्वयन नइ होवत हे। शिक्षक मन के कहना हे कि मुख्यमंत्री अउ शिक्षा मंत्री ह आश्वासन दे रहिस कि कोई भी विद्या मितान शिक्षक ल अप्रैल माह म कार्यमुक्त नहीं करे जाए, कोई बेरोजगार नहीं रहय, उमन ल शासन के अधीन रखे जाही। फेर जिला शिक्षा अधिकारी रायगढ़ के आदेश क्रमांक 16/19 दिनांक 15/3/2019 जारी करके उमन के सेवा समाप्त कर दिए गए हे। ये सब मुद्दा ल लेके विद्या मितान शिक्षक ह कलेक्टर रायगढ़ के नाम ज्ञापन देके शीघ्र निराकरण के मांग करे हे। मैडम जी ने जवाब दिया है कि हम लोगों के बारे में जानकारी शासन के द्वारा मंगाया गया था और शासन के द्वारा जो जानकारी मंगाया गया था, उसके तहत डीओ ऑफिस के माध्यम से सभी स्कूलों के प्राचार्यों को जानकारी देने के लिए निर्देशित किया गया था, जिसके तहत हम लोग रायगढ़ जिले के कौन-कौन से ब्लॉक में, कौन-कौन से स्कूल में किस-किस विषय के विद्या मितान पदस्थ हैं, उनके बारे में जानकारी दे दिया गया है do office को। और do office के द्वारा शासन को इस बारे में जानकारी दिया जा चुका है। यही मैडम जी के द्वारा जानकारी दिया गया है।